हेलो दोस्तों, वेलकम टू न्यू सिंधी व्लॉग। अॼु अव्हांखे ॾेखारींदसि इंडिया जी गाॾी। इंडिया जूं गाॾियूं ख़ासि करे सुठे मॉडल वारियूं अव्हांखे ॾेखारींदसि। इहा आहे स्कॉर्पियो S11 2184 cc पावर। राजस्थान जी नंबर प्लेट आहे। तव्हां ॾिसी सघो था गाॾी अहिड़ी सुठी गाॾी ऐं VVIP गाॾी टैक्सी में हलाइनि था हिते जा माण्हू। पीले कलर जी नंबर प्लेट मञिया टैक्सी गाॾी। तव्हां ॾिसी सघो था लुक। हाणे अव्हांखे गाॾी जे अंदर जा व्यूज़ ॾेखारां अव्हांखे। ॾिसो था इंटीरियर केॾो सुठो ऐं साफ़ सुथरो आहे। कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो त हिन गाॾी जी क़ीमत पाकिस्तान में केतिरी हूंदी। ॾिसो था स्पेस बि वेहण लाइ ॾाढो सुठो ऐं घणो वॾो स्पेस आहे गाॾी जे अंदर। प्लस 4x4 आहे। महिंद्रा जी गाॾी आहे। हाणे पाण जो इंजन स्टार्ट कंदासीं। गाड़ी के न्यूट्रल करूँ। स्टीयरिंग लॉक है शायद। स्टीयरिंग लॉक को एतरी देर हाणे खुलियो है। गाड़ी के ऑन कंदासीं। ऐं ॾिसी सघो इंजन ऑन थी वियो है, सेल्फ स्टार्ट। ॾाढी सुठी ऐं VVIP कंडीशन है। इंटीरियर मस्त है। कंपनी तरफ़ां इंटीरियर ईंदो अहिड़ो। उनखां पोइ अवी चाहियो त मॉडिफाई कराए सघो था। ऐं पंहिंजे पाकिस्तान जे हिसाब खां ॾाढी घणी सस्ती गाॾी लॻी मूंखे। अॻियां हली टेस्ट ड्राइविंग भी वठंदासीं। वरी अंदर जा व्यूज़ तव्हांखे ॾेखारे वठां। इन गाड़ी जी क़ीमत तव्हां कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो पाकिस्तान में केतिरी आहे। स्कॉर्पियो S11 लास्ट में अव्हांखे क़ीमतनि जी ॿुधाईंदसि। पाकिस्तान जी क़ीमत भी ॿुधाईंदसि ऐं इंडिया जी क़ीमत भी ॿुधाईंदसि त केतिरो डिफरेंट आहे। हाणे थोड़ा ॿाहिरि जा व्यू ॾेखारी पोइ टेस्ट ड्राइविंग वठंदासीं। ॾिसी सघो था लुक केॾो शानदार है। ये कंपनी में बीठी है। कंपनी जी लेबरनि लाइ गाॾी आहे टैक्सी। कंपनी जे लेबरनि खे साइड ते वठी वञण वठी अचण लाइ ही गाॾी आहे। पंहिंजे पाकिस्तान जे मज़दूरनि खे साईं को टुटल बगल बस भी नसीब कोन थी थिए। हली वञिणो पए थो साइडनि ते कमु करणु। ये ॾिसो था ही कंपनी जूं रिहाइशियूं आहिनि सभु। पोयां जेको बिल्डिंगूं ॾिसी रहिया आहियो सभु कंपनी जूं रिहाइशियूं आहिनि। ही दोस्त मूंखे ॿुधाई रहियो त अहिड़ी सुठी गाॾी अव्हांजे पाकिस्तान में कोन हूंदी आहे, पर क़ीमत थोड़ी वधीक आहे। ये सभु दोस्त छोकिरा वेठा आहिनि। हाणे पाण इन गाॾी जी टेस्ट ड्राइविंग वठंदासीं। थोड़ा व्यूज़ ॿाहिरि जा ॾेखारे वठां। ही दोस्त चए थो आउं हलाईंदसि गाॾी। ही हिकिड़ी कंपनी जी रिहाइश आहे। खाली रिहाइशूं ॾिसो केॾियूं सुठियूं ठहियल आहिनि। ॾिसी सघो था त रिहाइशूं एॾियूं सुठियूं ठहियल आहिनि। अहिड़ा त पंहिंजा हुते को घर भी कोन ठहियल हूंदा हुआ।
हलो तो दोस्तों हाणे वठंदासीं पाण गाॾी जी टेस्ट ड्राइविंग, हलाए ॾिसूं भला कहिड़ी आहे। साईं ॾाढी सुठी ऐं स्मूथ ऐं बिल्कुलु पावरफुल स्टेयरिंग आहे। वीआईपी गाॾी आहे। हिन गाॾी जी क़ीमत 80 लख रुपया आहे पाकिस्तान में, ऐं इंडिया में 18 लख रुपया।